की दुआ है ये। ना सिर्फ मुसलमान के प्यारे हैं हुसैन, चरखे नौए बशर के तारे हैं हुसैन। इंसान को बेदार तो हो लेने दो, हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन। हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन, हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन। रहमान रहीम। डे पर डे जिते जिते भी PTV ऐं PTV नेशनल ॾिसण वारा आहिनि उन्हनि सभिनी खे साहिर अली ख़ान जो सिकबरो सलाम क़बूल हुजे। हूअं त अॼु 8 मुहर्रम आहे, 7 मुहर्रम बल्कि 6 मुहर्रम आहे, पर ॻाल्हि हले पई 8 मुहर्रम जे हवाले सां। यज़ीदी लश्कर वधी वियो, एतिरो वधी वियो, एतिरो उन्हनि जे दिलि जो बुग़्ज़ ज़ाहिर थी बीठो जो 8 मुहर्रम ते उन्हनि कहर जी इंतिहा करे छॾी। इब्न ज़ियाद उन नेरे फ़ुरात ते पाणी बंदि करे छॾियो, मासूमनि खे सिकाए छॾियो। ॿार जेॾी महिल पाणी बंदि थियो त उन्हनि जी कंडीशन अहिड़ी हुई, असां हिकु 5 मिंट नथा बर्दाश्त करे सघूं, अगरि ज़हन ठाहे छॾियूं त पाणी पीअणो आहे। ऐं जिन खे ख़बर आहे त पाणीअ जी का ख़बर ई कोन्हे, ऐं जिन खे ख़बर आहे त असां सां छा थियण वारो आहे। जंहिंमहिल पाणी बंदि थियो पोइ उते जेके मलूल क़िस्म जा माण्हू हुआ, इब्लीस, जिन जे लाइ आउं जेतिरो बि चवां लफ़्ज़ घटि आहिनि, मूं वटि उहा ज़ुबान ई कोन्हे जो उन्हनि खे एतिरो चवां मुंहिंजी ज़िंदगी गुज़री वञे पर मुंहिंजे दिलि मां हुननि जे लाइ उहा भड़ास न वञे। जंहिं महिल हुननि मासूमनि ते, असांजे प्यारनि ते, अहले बैत ते पाणी बंदि कयो। इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु ॾुखारा थी पिया, लाज़मी उन जा मासूम, उन्हनि जा प्यारा तकलीफ़ में अची विया, कर्ब में अची विया, कर्ब में अची विया त पोइ लाज़मी ॻाल्हि आहे हुननि जा भाउ लख़्ते जिगर उन्हनि जा पंहिंजा, जंहिं महिल हुननि खे ॾुखारो ॾिठनि त उहे जोश में अची विया ऐं हुन जोश में हुननि हिकु खेमे खां थोरा 2-3 क़दम अॻियां ज़रब हईं ऐं हुन ज़रब मां पाणीअ जो फुहारो निकिरी आयो ऐं उते बि हुननि जो जोश ॾिसो, उन जे बावजूदि उन्हनि जो सब्र ॾिसो। हुननि सब्र कंदे चयो त आऊं हिते मौजज़ा ॾेखारण न आयो आहियां, सिर्फ़ु तव्हांखे अहसासु थो ॾियारियां त हीअ असां लाइ का वॾी ॻाल्हि कोन्हे, असांखे त पहिरीं खां ख़बर आहे त छा थियणो आहे, असांखे छा करिणो आहे। पर आऊं तव्हांखे ॿुधाए छॾियां, ही इम्तिहान जी घड़ी आहे, उन इम्तिहान जी घड़ी आहे जंहिंमें असांखे रब जे अॻियां पेश थियणो आहे ऐं असां उन इम्तिहान मां सुरख़रू पास थी निकिरणु था चाहियूं। हुसैन उहो आहे जंहिंजी पैदाइश ते रसूल ख़ुदा ख़ुशि थिया। हुसैन उहो आहे जंहिंजो नालो पाण सॻोरनि रखियो। हुसैन उहो आहे जंहिंजी रसूलुल्लाह जेकी गुटी आहे उहो पंहिंजे लुआब मां पाण ॾिनी। हुसैन उहो आहे जेको काइनात में हिकु ऐं हिकु ई रहंदो ऐं यक रहंदो। हुसैन उहो आहे जंहिं पंधु वञी हज कया। हुसैन उहो आहे जेको नफ़लनि ते बीहंदो हो त पढ़ंदो वेंदो पढ़ंदो, का नफ़ल हुननि खां न ज़ाया थी, न नमाज़ क़ज़ा थी। हुसैन न छॾी तहजुद, न ई हुननि का बि अहिड़ी नमाज़ जेकी चऊं त हुननि खां मिस थी हुजे। हुसैन उहो आहे जेके पंहिंजे कंधे ते, पंहिंजे कुल्हे ते राशन खणी माण्हुनि जे दर दर पहुचायो। हुसैन उहो आहे जेको जन्नत जी मुस्कुराहट हुयो। हुसैन उहो आहे जेको अगरि असां ॻाल्हि कयूं त उनखे धोखे सां
करबला में सॼे शहीद कयो वियो। हुसैन उहो आहे जे पंहिंजे नाने जो दीन बचाइण लाइ पंहिंजो अहले अयाल पंहिंजे अलाह जे राह में क़ुर्बान करे छॾियो। हुसैन जे इश्क जी इहा इंतिहा आहे जो हुन कुझु न ॾिठो, सिर्फ़ु रब जी मोहबत ऐं इश्क ॾिठो। ऐं असांजे फ़राइज़ में शुमार आहे त असां जेके आहियूं पंहिंजे हुसैन जी राह ते पूरी कोशिशि कयूं त हली सघूं। ऐं इन ॻाल्हि खे अञा अॻियां वधाईंदे 8 मुहर्रम ते 9 मुहर्रम ते 10 मुहर्रम ते हीअ सभु छा थियो, कहिड़ा कहिड़ा कहर ऐं ज़ुल्म हुननि कया, इहे सभु असां मज़ीद वधीक पुछंदासीं असां वटि जेके आहिनि मुफ़्ती शहरयार दाऊद साहिबु ऐं अल्लामान हयात अब्बास नजवी साहिब खां, ऐं असांजा गॾोगॾु जेको आहे नोहे ख़्वां जेको आहे पंहिंजो ग़ुलाम अली समो साहिब बि वेठा आहिनि, जेके असां उन्हनि खे पंहिंजे प्रोग्राम में वेलकम था कयूं। अस्सलाम वालेकुम सर। ऐं तव्हां खां पहिरियों सवाल इहो ई कंदसि त पाणी बंदि थियो, असां किथां? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व बारिक व सल्लम। करबला के वाक़यात की कोई तमसील यानी मिसाल तो दी जा सकती ही नहीं, लेकिन ऐसे ही हम एक अपना दिल की तसल्ली के लिए, कभी किसी इलाके में हमारे यहाँ पानी बंद हो जाता है, 1 दिन 2 दिन 3 दिन, लोग सड़कों पर आ जाते हैं, मार धाड़ तोड़ फोड़, ये तोड़, इसको जलाओ गिराओ का सारा सिलसिला शुरू हो जाता है। जबकि हमारे पास ऑल्टरनेट मौजूद होते हैं, टैंकर आ रहे होते हैं, कभी वहाँ से पानी आ रहा होता है, कभी आप जो है ना वो मिनरल वाटर ख़रीद के ला रहे होते हैं। ऑल्टरनेट्स मौजूद होने के बावजूद इतना ज़्यादा है जी क्या हमारे पास पानी नहीं है, हमें इतने दिन से गवर्नमेंट ने पानी नहीं दिया। ज़रा गौर कीजिए, 72 नफूस क़ुदसिया का वो काफ़िला जिसके अंदर बापर्दा बाहया ख़वातीन हैं, जवान मर्द हैं, बच्चे हैं, सब लोग मौजूद हैं, नमाज़ें उन्होंने कोई नहीं छोड़ी, जो भी ज़िंदगी के हाजात हैं वो मामलात भी सारे चल रहे हैं। पानी कितनी अहम चीज़ है, लेकिन जब 7 मुहर्रम को पानी बंद कर दिया गया, फुरात के किनारे पहरा लगा दिया गया, तो फिर प्यास से बच्चे बिलखने लगे। नन्ना अली असगर हैं, जवान अली अकबर हैं, दीगर साहबा हैं, दीगर असहाब हुसैन हैं अलैहिस्सलाम। लेकिन जब पानी बंद किया तो उनके ऊपर बड़ा अजीब मंज़र था। जो करबला के खेमे थे, वहाँ से वावेला नहीं हुआ, वहाँ से शोर नहीं हुआ, वहाँ से किसी किस्म का शिकवा नहीं हुआ कि ए हुसैन तुम हमें कहाँ ले आए। किसी ने नहीं कहा अली अकबर तुम्हारे बाबा हमको कहाँ ले कर आ गए। किसी ने नहीं कहा कि हमें किस मुसीबत के अंदर डाल दिया। ये वो थे जो सब्र वाले थे, बल्कि शुक्र वाले थे। पूछा किसी ने कि भाई मोमिन की शान क्या है, तो मोमिन और मुस्लिम का फ़र्क किसी ने यूँ बताया कि जब कुछ होता है तो शुक्र करते हैं, और जब उनके पास कोई नेमत नहीं होती तो सब्र करते हैं। फरमाया मोमिन की शान ये होती है कि जब उसके पास कुछ होता है तो वो फिक्र करता है कि यार ये जो है इसका तो हिसाब देना है, और जब नहीं होता तो शुक्र करता है कि अल्लाह तेरा शुक्र है कि कुछ है ही नहीं कि जिसका हिसाब किताब देना पड़े। तूने हमें अगर आजमाइश में मुब्तला किया, या अल्लाह इसमें कामयाबी भी तू अता कर देना। तो जब पानी बंद किया गया तो ये करबला वालों ने अपना एक ऐसा कैरेक्टर पेश कर दिया कि जी आपने मसाइब और आलाम को आगे बढ़कर खंदा पेशानी से गले लगाना है। ये सारी तरबियत हो रही है उम्मत की। अनफॉर्चुनेटली आज उम्मत तरबियत कहाँ से ले रही है? उनसे जो कहते हैं कि तुम लोग कमतरीन हो, उनसे कि जो हमें ये याद दहानी करा रहे हैं, या हमें ये सोच हमारी बना रहे हैं कि हम लोग तो बैकवर्ड लोग हैं। हमसे ज़्यादा मॉडर्न, इस्लाम से ज़्यादा जदीद, इस्लाम से ज़्यादा बेहतरीन, इस्लाम से ज़्यादा कंप्लीट कॉम्प्रिहेंसिव सिस्टम ऑफ लाइफ तो कोई और दे ही नहीं सकता। तो फिर ये कैसे कह सकते हैं कि जी हम कमतर हैं? और आज का मुसलमान अगर किसी वजह से ये कर रहा है कि वो दूसरों की
اغیار کی باتوں کو سن کر یہ کہہ رہے کہ یار ہم کم ترین ہیں. تو بھائی دیکھ لو بہترین انسانیت کا معیار پیش کر دیا کربلا والوں نے. خالی مردوں نے نہیں، خواتین نے نہیں، بچوں نے، شیر خوار بچوں نے اپنے عمل سے ثابت کر دیا کہ نہیں، یہ سب کچھ ہمارے لیے جو ہے ایسا ہے کہ جیسے ہمارے لیے کوئی بہت بڑا اللہ کی طرف سے انعام آ رہا ہے. تو الحمدللہ پانی کا بند ہونا انہوں نے خندہ پیشانی سے قبول کیا اور ہمیں بتلا دیا کہ صبر کوئی شے ہے، آؤ ہم سے سیکھ لو. इहो ई आउं सुवाल चवंदसि त पंहिंजो अलामा साहब त नदवी साहब तव्हां असांखे थोरो हिन ते रोशनी विझो. اعوذ باللہ من الشیطان اللعین الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم السلام علی الحسین وعلی علی ابن الحسین وعلی اولاد الحسین وعلی اصحاب الحسین. سید الشہداء ऐं उन जे लश्कर जो ख़ुदावंद आलम जे तरफ़ां जो ख़ासि इम्तिहान हुयो उहो प्यास यानी पाणी जी क़िलत जे ज़रिए सां वरितो वियो, जंहिंजो ख़ुदावंद आलम क़ुरान मजीद में ज़िक्र फ़रमायो आहे बिस्मिल्लाह रहमान रहीम वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल ख़ौफ़. बेतहक़ीक़ असां पंहिंजे मोमिननि जो, पंहिंजे ईमान वारनि जो, पंहिंजे ख़ासि बंदनि जो इम्तिहान वठंदा आहियूं ख़ौफ़ जे ज़रिए सां, उन जे ज़रिए सां, बुख जे ज़रिए सां. पोइ जेके सब्र करण वारा हूंदा आहिनि उन्हनि ते अलाह जो दुरूद ऐं सलाम आहे. ऐं उहे चवंदा आहिनि असां अलाह जे तरफ़ खां, अलाह जे लाइ आहियूं, अलाह जे तरफ़ खां आहियूं, असांखे अलाह ॾे मोटी वञिणो आहे. इहो इम्तिहान मुकमल तौर हर शख़्स कंहिं न कंहिं इम्तिहान ॾिनो. मसलन जनाब इब्राहिम हिकु इम्तिहान ॾिनो, जनाब नूह हिकु इम्तिहान ॾिनो, जनाब मूसा हिकु इम्तिहान ॾिनो, लेकिन रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अज़ीम शान लख़्ते जिगर हुसैन इब्न अली तमाम तर इम्तिहान ॾिना. तमाम तर उहे इम्तिहान जिन इम्तिहाननि जो इंसानु तसवुर बि नथो करे सघे, उन तमाम तर इम्तिहाननि खे ॾिनो. पर यादि रखो हुसैन मजबूर न हो, हुसैन मुख़्तार. इमाम हुसैन चाहे हा त इमाम हुसैन अलैहिस्सलाम अलाए केतिरा मौजज़ा मुंहिंजे मौला जा मौजूद आहिनि, जिथे मौला जे मौजज़नि सां पाणी बि जारी थी सघे पियो, मौला जे मौजज़नि सां फुरात बची सघे पई. मौला पंहिंजी ताक़त ॾेखारी आहे त हैदर करार जो फ़र्ज़ंद हो, फातिह ख़ैबर जो फ़र्ज़ंद हो, हिन सां गॾु हिन जो भाउ हज़रत अब्बास हुयो, हिन सां गॾु हज़रत हबीब इब्न मज़ाहिर हो, हिन सां गॾु ज़ुहैर इब्न क़ैन हो. पर हुसैन इब्न अली सब्र करणु आयो, जंग करणु न आयो. ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम इन प्यास ऐं उन जे इम्तिहान में बि पंहिंजे बचनि खे, पंहिंजी नियाणियुनि खे, पंहिंजे सहाबनि खे जेका नसीहत फ़रमाई आहे उहा इहा फ़रमाई आहे त तव्हां आख़िरत खे यादि कयो ऐं उते रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तरफ़ खां असांजे लाइ जाम कोशर आहे. हाणे तव्हांजी ख़िदमत तक मां हिकु अर्ज़ु कयां त ख़ुदा आलम मूंखे शरफ़ बख़्शो, मां मुतअदिद बार सफ़र करबला नसीबु थियो, मां उते हिकु अरसो रहियो बि आहियां. त उहो थोरो नक्शो मां जी ख़िदमत अक़दस में तव्हांजे सामीन ऐं नाज़रीन में ॾियां त ॾिसो 7 मुहर्रम ते पाणी बंदि थियणु हिकु अलॻि ॻाल्हि आहे. 7 मुहर्रम ते पाणी ख़तमु थियो आहे, ॿ शयूं अलॻि आहिनि. पाणी जो बंदि थियणु अलॻि आहे, पाणी जो ख़तमु थियणु अलॻि आहे. पाणी जॾहिं अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम आया त हिननि 2 मुहर्रम ते करबला में जीअं वुरू थियो त ख़ैमा दरिया जे किनारे लॻाया विया ताकी पाणी ताईं रसाई थिए. पोइ जीअं लश्करनि जो इज़ाफ़ो थियो, लश्कर ईंदा रहिया त अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम जे खेमनि खे 5 मुहर्रम ते उन जॻह तां हटायो वियो ऐं पाणी तां रसाई 5 मुहर्रम ते ख़तमु थी वई. हाणे 5 मुहर्रम खां पोइ उहो पाणी हुयो जेको सफ़र जे करे इंसानु पाण वटि स्टोर्स कंदा. माना मशकीज़नि में पाणी हुयो, माना उहे जेके पाणी जा उहे शयूं हुयूं जेके पाणी पाण मौजूदु हुयो, उहो पाणी एतिरे क़दुरु जो हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जे लाइ इहो जुमिलो आहे त 7 मुहर्रम खां बचा प्यास हुआ, लेकिन जेके वॾा प्यास हुआ उहे उन खां पहिरियां खां प्यास हुआ. छो त जॾहिं पाणी तव्हां सोचो, जॾहिं हिन महिल बि तव्हां सोचो अगरि घर में के हिकु बर्तन में पाणी आहे त माउ त न पीअंदी न, पीउ त न पीअंदो न, लेकिन उनजे बावजूदि बि इन जी हिकिड़ी मिसाल मां जे ख़िदमत में ॾियां. जॾहिं शहज़ादे अली अकबर जेको हमशक्ल पैगंबर हुयो, जंहिंखे ॾिसी करे माण्हू चवंदा हुआ त सूरत मुहम्मद मुस्तफ़ा आहे, छो त इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम दुआ घुरी हुई त या अल्लाह मां रसूल जी मुहबत जो एतिरो आशिक़ आहियां जो मां रसूल जी दीदार जो मुश्ताक़ आहियां, मां ॿीहर रसूल खे ॾिसण थो चाहियां. अलाह साईं रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सूरत वारो बच्चो इमाम हुसैन खे ॾिनो. त जॾहिं इमाम हुसैन हज़रत अली अकबर खे मोकिलियो हो
त इहो जुमिलो चई, ए ख़ुदा गवाह रहिजांइ, मां उनखे थो मोकिलियां जेको शबाहत थो रखे ख़ल्क़न व ख़ुल्क़न। ख़ल्क़ माना ज़ाहिरी सूरत, ख़ुल्क़ माना इख़लाक़ी सूरत, माना जंहिंजी इख़लाक़ बि रसूल जो इख़लाक़ आहे, जंहिंजा आदाब बि रसूल जा आदाब आहिनि, जंहिंजी सूरत बि रसूल जी सूरत आहे, उनखे मां दुश्मन जे मुक़ाबले ते मोकिलियां थो। उहो जॾहिं शहज़ादे अली अकबर जंग करे माण्हुनि खे वासिल जहनुम करे मोटियो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे चए थो, बाबा मां कहिड़ी न भली जंग कई आहे, बाबा मां कहिड़ो सुहिणो विड़ियो आहे, बाबा छा हिकिड़ो कतरो पाणी जो मिली वेंदो? त इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमाए थो, ए अली अकबर पंहिंजी ज़बान मुबारक मुंहिंजे मुंहं में रख। जीअं अली अकबर रखे थो त अली अकबर गिरियो करे ज़बान खे ॿाहिरि कढे थो, चए थो, बाबा तूं त मूंखां वधीक प्यासो आहे, बाबा तुंहिंजी ज़बान त प्यास जे करे ख़ुश्क थी चुकी आहे। पोइ इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमाइनि था, वञ अकबर, हाणे तोखे मां इजाज़त ॾिनी ऐं तोखे नानो कोशर सां सिराब कंदो, तुंहिंजो बाबो अली तुंहिंजो इंतज़ारु थो पियो करे, तुंहिंजी माउ जनाब फ़ातिमा ज़हरा तुंहिंजे इंतज़ार में बीठी आहे। अली अकबर अलैहिस्सलाम खे मौला पोइ इजाज़त ॾिनी। इन्हनि सभिनी चइण में इहो ज़ाहिर आहे त ख़ुदि सैयद शुहदा हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं जेके बच्चा हुया वॾा, उहे उनखां वधीक प्यासा हुया। उनजी प्यास खे असां बयानु नथा करे सघूं, लेकिन एतिरो ज़रूरु चवंदासीं, एतिरे इम्तिहान जे बावजूदि बि, एतिरे इम्तिहान जे बावजूदि बि, बच्चनि जी कुर्बानी जे बावजूदि बि, हुसैन इब्न अली जे लबान ते हिकु लफ़्ज़ बि शिकवा जो न आयो। जॾहिं सैयदा सानिए ज़हरा ज़ैनबे कुबरा बिन्ते अमीर अल मोमिनीन अली इब्न अबी तालिब यज़ीद जे साम्हूं आई त यज़ीद चयो, ए ज़ैनब तो छा ॾिठो, अल्लाह तुंहिंजे भाउ सां छा कयो, तोखे तुंहिंजे भाउ खे केतिरी मुसीबतूं नाज़िल कयईं। उते बीबी ज़ैनब जो हिकिड़ो मशहूरु जुमिलो आहे, फरमायूं, मां करबला में सवाइ ख़ुदा जे हुस्न जमाल जे कुझु बि न ॾिठो, मां जेको ॾिठो ख़ुदा जो हुस्न जमाल हो, मां ख़ुदा जे हुस्न जमाल खां अलावा ॿियो कुझु बि न ॾिठो। इहो ख़ुदा जो हुस्न जमाल हो जंहिं असांखे इम्तिहान जे लाइ मुंतख़िब कयो, इहो ख़ुदा जो हुस्न जमाल हो जंहिं असांजे नाने जे दीन जी बका जे लाइ असां क़ुर्बानी वरिती। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी हिन उञ जे हिन सबक़ मां असांखे मिले थो, केतिरो बि ॾुखियो वक़्तु हुजे, केतिरो बि तकलीफ़ दमरल हुजे, सब्र ऐं शुक्र खे न छॾियो, अलाह जी राह ते साबित क़दम रहो। छो मौत अचणी आहे, अगरि खाई पी मरंदव त मौत आहे, अगरि तकलीफ़ हूंदव त मौत अचणी आहे, पर अगरि तव्हांखे मौत अचे त कंहिं ज़ालिम जे साम्हूं झुको न, बल्कि तव्हां ज़ालिम जे साम्हूं सिर खणी एतिरे क़दुरु हुर छो मोटी आहे? कॾहिं तव्हां सोचो आहे आख़िर कहिड़ी ॻाल्हि जेका हुर ते असर अंदाज़ थी, कहिड़ी शइ जंहिं हुर खे इन शइ ते मजबूर कयो? जॾहिं हुर शब आशूर माना 10 मुहर्रम जी राति हुर फ़ैसिलो कयो त मां मोटी वेंदुसि, त हुन जे साथियुनि जो हुर सुबुह इनाम मिलंदा, सुबुह उहिदा मिलंदा, तुंहिंजे उहिदे में नालो आहे, तुंहिंजो इनाम में नालो आहे। हुर चयो, मां रसूल ख़ुदा खे कहिड़ो मुंहुं ॾेखारींदुसि, हे उहो हुसैन आहे जे मुंहिंजे जानवरनि खे पाणी पीआरियो, हे उहो हुसैन आहे जे पंहिंजे बच्चनि जो रखियल पाणी मूंखे पीआरियो, अॼु उनजा बच्चा प्यासा आहिनि, पर हुर चयो मां सलाम थो कयां हुसैन ते। एतिरी प्यास, एतिरी उञ जे बावजूदि बि हुसैन जे लबनि ते शिकवा बि न आहे। ऐं शहज़ादे अली अकबर, शहज़ादे अली असगर ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी तमामु औलाद इमाम हुसैन सां गॾु सब्र करे ॿुधायो त जिते पीउ अज़ीम हूंदो आहे उते बच्चा बि अज़ीम हूंदा आहिनि। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जेतिरो बि उन्हनि जो ज़िक्र ॿुधूं, ज़िक्र कयूं, छा ख़ूबसूरत अंदाज़ आहे। त चवंदा आहिनि इंसान जे घर मां ई बाहि लॻंदी आहे ऐं घर खे ई आबादी। जिते घर जो बचो हर बाहि में टुपण लाइ तयारु हो, खून में लहू लहान थियण लाइ तयारु हो, सिर्फ़ु इन लाइ तो पंहिंजे रब जी रज़ा में राज़ी थींदे ऐं उन जे इस्लाम खे बचाईंदे, पंहिंजे नाने जे इस्लाम खे बचाईंदे, मज़हब खे बचाईंदे उन्हनि एॾियूं वॾियूं कुर्बानियूं ॾिनियूं। इहो कंहिंजे वाक़ई हर वस जी ॻाल्हि कोन्हे। अलाह उन्हनि खे तॾहिं त एॾो रुतबो ॾिनो आहे, उन्हनि सां तॾहिं त चयो अथई त जंहिं अलीअ सां प्यारु कयो उन जे यानी कि अहले बैत सां प्यारु कयो उन मूं सां कयो। जंहिं मुंहिंजे नबीअ खे, मुंहिंजे अलीअ खे, मुंहिंजे अहले बैत खे न सुञातो उन सम्झ त कंहिंखे न सुञातो। त इहो असांजे फ़राइज़ में हर मुसलमान ॾींहुं मुसलमान असां हिकु हिकु असांजे बचे ते फ़राइज़ में शुमार आहे त असां अहले बैत सां मोहबत जो इज़हार कयूं, इश्क जो इज़हार कयूं ऐं अहसासु ॾियारियूं त असां उन्हनि जे बग़ैर कुझु कोन आहियूं, हुननि जे ई इजाज़त सां असांजी बख़्शिश आहे। सो आउं चाहींदसि त जेको आहे पंहिंजे नोहा ख़्वा आहिनि, पंहिंजे
ग़ुलाम अली समो साहब, त उनखे चवंदासीं त अॼु असांखे थोरो छा था अनहो या मनक़बत छा था ॿुधाइनि? मरसियो आहे साईं रिज अली शाह काज़मी सरकार जन जो तव्हांजे साम्हूं पेश कंदा। आया की न मारूं विसारियूं वतन खे, आया की न बाणा विसारियूं वतन खे, अलाए छो अबाणन अलाए छो अबाणन, पाड़ियो न सुखन खे ओ पाड़ियो न सुखन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे, हुजे हाज किस्मत ओ वलर सां वञा, हुजे हाज किस्मत वलर सां वञा, ओ पलो मां ॿधां गाना अदन खे, ओ पलो मां ॿधां गाना अदन खे, अलाए छो अबाणन अलाए छो अबाणन, ओ पाड़ियो न सुखन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे, ॾई मन में मातम सजण से हलिया विया, ॾई मन में मातम सजण से हलिया विया, ॾई मन में मातम सजण से हलिया विया, तंहिंखां पोइ ॾिठो मूं तंहिंखां पोइ ॾिनो मूं, कारो रंग लटन खे ओ कारो रंग लटन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे, बीमारीअ में बीमारी वे तरबिया वधाए, बीमारीअ में बीमारी वे तरबिया वधाए, ओ बीमारीअ में बीमारी वे तरबिया वधाए, रोमा रोज़ रिझल छा ॾिसी ख़ाली घरन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे, अलाए छो अबाणन अलाए छो अबाणन, पाड़ियो न सुखन खे, आया की न मारूं विसारियूं वतन खे। मैं मुफ्ती शहरयार साहब से एक सवाल करूंगी कि अली अकबर, उनकी सीरत पे थोड़ा आप वजाहत दीजिएगा, बल्कि रोशनी डालिए। हज़रत अली अकबर अलैहिस्सलाम रिवायतों में मिलता है कि 18 साल के जवान थे जब करबला में आए। माशाल्लाह। एक रिवायत में 19 की भी रिवायत आती है, इससे ज़्यादा की भी आती है, लेकिन जमहूर उलमा कराम का मानना है कि आप 18 साल के कड़िए जवान एकदम। और अली अकबर जो थे रसूल खुदा अलैहिस्सलाम के बहुत ज़्यादा हम शक्ल थे। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम रसूल खुदा अलैहिस्सलाम से बहुत ज़्यादा क़ुरबत थी चूँकि आपकी, और आप हुज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम बहुत ज़्यादा करीब रखा आपको। तो जब सरकार अलैहिस्सलाम का ज़ाहिरी तौर पर पर्दा हो गया दुनिया से, तो आप बहुत रंजीदा रहते थे इमाम हुसैन।
دعائیں کرتے تھے کہ کاش میں کسی طرح آقا علیہ السلام کو دیکھا کروں. تو اللہ تعالیٰ نے انعام کے طور پر حضرت علی اکبر علیہ السلام کی ولادت ہوئی تو پورے کے پورے ہم شکل مصطفیٰ علیہ السلام، سبحان اللہ. یعنی ان کو دیکھتے تھے. صحابہ دور دور سے آتے تھے، یار آقا علیہ السلام کو، نبی کریم علیہ السلام کو دیکھنا ہے، ان کی یاد بڑی تنگ کر رہی ہے، بہت ستا رہی ہے، تو آتے تھے علی اکبر کو دیکھ لیا کرتے تھے. ایسے جوان نوجوان. اور آپ جب نکلے ہیں گھوڑے پر بیٹھ کر، بابا سے اجازت لی ہے، ذرا سوچیں کہ کس طرح اس ماں نے تیار کیا ہوگا بیٹے کو کہ جاؤ، پتہ ہے یہ مقتل میں جا رہا ہے. آج ہمارے بچے کو ذرا سا کیل کچھ لگ جائے، ہم ذرا سوچیں، ہم پاگل ہو جاتے ہیں، پریشان ہو جاتے ہیں. فون لاؤ، ڈاکٹر لاؤ، ایمبولینس لاؤ، ادھر لے کے جاؤ، وہ لاؤ، یہ دوائی لاؤ، فوراً ہم پریشان ہو جاتے ہیں جبکہ خون کی بوند نہیں نکلتی. اور وہ بچے کو جوان جو ہم شکل مصطفیٰ ہے، آپ ان خواتین کے، میں کہتا ہوں نا کیریکٹر، ہماری خواتین کو کربلا کی خواتین سے سیکھنا پڑے گا، سیکھنا پڑے گا کہ کس طرح اسلام سے محبت ان کی کیسی تھی. اپنا کڑیل گبرو جوان بیٹا تیار کر کے گھوڑے پہ بٹھا کے، جا بیٹا اللہ کے نانا کے دین کے لیے جو ہے نا قربان ہو جا. آپ جاتے ہیں، ایک ایسا وار کرتے ہیں کفار کے اوپر. روایتوں میں ملتا ہے پہلے وار میں 120 خبیثوں کو جہنم واصل کرتے ہیں. 120 لڑتے لڑتے، ادھر سے نیزہ لگ رہا ہے، ادھر سے تلوار لگ رہی ہے، وہ ہزاروں کی تعداد، یہ اکیلا کربلا کا شہزادہ. لیکن 120 کو جب جہنم واصل کر کے واپس آتے ہیں، کہتے ہیں بابا زبان میں کانٹے ہیں، ایک بوند پانی کہیں سے مجھے. اوہو وہ کرب، اور وہ ہم نہیں سمجھ ہی نہیں سکتے. میں اس موقع پر یہ سوچتا ہوں کہ جنہوں نے آپ پر اٹیک کیے، آپ پر تلواریں چلائیں، علی اکبر پر نیزے مارے، جب واپس ہے نا پورا جسم گوشت جگہ جگہ سے کٹ کٹ کے یوں لٹک رہا تھا. اللہ اکبر. اچھا سوال یہ ہے کہ وہ ان خبیثوں میں، ان یزیدیوں میں آخر وہ کون سی طاقت تھی، وہ کیا چیز تھی جو ان پر اٹیک کروا رہی تھی، ان کا پانی بند کرا رہی تھی، ان کو پیاسا رلا رہی تھی؟ وہ چیز تھی ڈر، خوف تھا ان کو. کیا ایک تو ہمارے یہ جو ہم سے وعدے کیے ہیں نعمتوں کے ہمیں دینے کے، ہمیں یہاں کی حکومت ملے گی، ہمیں وہاں کی حکومت ملے گی. دوسرا انہیں اپنے مر جانے کا خوف تھا کہ ہمیں یزید مار دے گا اگر ہم نے ان کو شہید نہیں کیا. ان کا صرف ایک مائنڈ سیٹ تھا، سب کو شہید کرنا ہے، زندہ چھوڑنا ہی نہیں کسی کو. اور یہ کس خوف، کس جذبے کے تھا؟ یہ خوف اور ڈر تھا ان کے اندر، لالچ تھا، حرص تھا ان کے اندر. یہ اتنی شدید دنیا کی محبت ان کے دلوں میں گھر کر گئی تھی. انہوں نے نہیں سوچا، جب آپ گھوڑے پہ گئے، آپ رجز پڑھتے ہوئے جا رہے تھے، مجھے دیکھو میں حسین کا شہزادہ ہوں، میں نبی کے نواسے کا بیٹا ہوں، تم میرے سامنے آتے ہو، میرے نانے کے دین کو چیلنج کرنے آتے ہو. تو علی اکبر وہ شہزادہ پہلی دفعہ میں 120 کو جہنم واصل کر کے آتا ہے. باپ کہتا ہے بیٹا میری زبان چوس لے، تو وہ اس سے بھی زیادہ کانٹوں بھری ہے، خشک ہے شہزادہ حسین کی، مولا حسین کی زبان سے بھی. پھر ایک دم کہتے ہیں بس اب بابا مجھے اجازت دو. پھر بابا اجازت دیتے ہیں، اب تو جاتے ہیں. اب زخموں سے چور چور ہیں، اس کے باوجود جا کر مزید 80 سے زیادہ لوگوں کو جہنم واصل کرتے ہیں. لیکن پھر ایک خبیث کا، ایک جہنمی کا ایک وار آتا ہے، وہ لگتا ہے آپ کے سر اقدس پر، اور آپ اپنی گھوڑے کو پکڑتے ہیں اور بس زمین پر تشریف لاتے ہیں. پھر وہ ان سب ظالموں نے آپ کو وار کر کر کے اس وقت تک وہ خبیث وار کرتے رہے جب تک کہ آپ نے اپنی جان آفریقہ کے سپرد نہ کر دی، شہادت کے رتبے پر فائز نہ ہو گئے. پھر دیکھیے حسین علیہ السلام آتے ہیں، جوان بیٹے کا لاشا اٹھاتے ہیں. بہت مشکل ہے. میں کہتا ہوں کہ کربلا نہیں، دوسرا کربلا ہو ہی نہیں سکتا. اور کربلا واز ویری ویری ایسینشل. کربلا نہ ہوتا، خدا کی قسم حق اور باطل کا پتہ ہی نہیں چلنا تھا.
یہ کربلا اللہ نے ایک ایسا ٹیسٹ رکھا تھا دنیا کو دکھانے کے لیے قیامت تک کے لیے کہ if you want to stay on the straight path, on the صراط مستقیم, you must go and study Karbala, you must go and follow Karbala, you must go and study each and every personality of the Karbala. کہ اگر جب تک تم ایک ایک شخص کو نہیں دیکھو گے, نہیں پڑھو گے, ارے ننھے علی اصغر کو, اللہ اکبر, ان کی شہادت تو ایک الگ پورا معاملہ ہے, لیکن یہ شہزادہ علی اکبر کی جو شہادت لا کر کے جب خیموں کے سامنے رکھا ہے, ماں کا کیا حال ہوا ہوگا, بے شک ماں کا کلیجہ نہیں پھٹا ہوگا. بے شک. اوہ پھپھی جس نے ساری زندگی پالا علی اکبر کو, اللہ اکبر. I can't say more anything about it. इंसान स्पीचलेस थी वेंदो आहे जेॾी महिल असां पंहिंजनि जी तकलीफ़ ॾिसंदा आहियूं. 18 सालनि जो हिकु ख़ूबरू, न 19 साल, 19, 18, 21, 20, के जेकी बि हुजे, हुस्न, जवानी भरपूर, हेॾो मां पाले उनखे जवान थी करे ऐं चवे थी त तूं वञ हक़ राह में शहीद जेको थी वञ, पंहिंजे नाने जे इश्क में, उनजे इस्लाम जे पुठियां. अहिड़ो हौसलो थी सघे थो. असां त हिकु थोरो थींदो आहे त असां बर्दाश्त कोन करे सघंदा आहियूं ऐं चवंदा आहिनि कि हुननि सां मोहबत करणी अथव न, जे रोअण नथो अचनिव, जे ॾुख महसूसु नथो थींदव त पंहिंजे ॾुख खे यादि कयो, पंहिंजे ॾुख खे यादि कयो, अने ॾुख खे यादि कयो ऐं जेको आहे अहसासु ॾियारियो, पंहिंजो पाण खे जीआरियो त ही उहे करबला जा शहज़ादा हुआ जंहिंजे बग़ैर कुझु बि कोन्हे. हालां मां हयात अब्बास साहब खे बि चवंदसि त इन ई ॻाल्हि खे कंटिन्यू कंदे तव्हां अॻियां जेके शो मुफ्ती साहब बयानु कयूं उन खां अलावा बयानु कंदासीं ताकी जी, जी, वक़्त जी. में हिकु अलॻि थिए. इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको मुअज़्ज़िन हुयो उहो ॿियो हुयो. आशूर जे ॾींहुं माना 10 मुहर्रम ते इमाम हुसैन अलैहिस्सलाम तमन्ना कई अॼोकी आज़ान मुंहिंजो पुटु अली अकबर ॾे. मुअज़्ज़िन खे इमाम हुसैन चयो त अॼोकी आज़ान मुंहिंजो पुटु ॾींदो. जीअं अली अकबर आज़ान ख़तमु कई, इमाम हुसैन नमाज़ पढ़ाई फजर जी. इमाम हुसैन खे सभ खां पहिरियां उथी करे अली अकबर चयो बाबा मूंखे इजाज़त ॾियो. त इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमायो तक़द्दम वलदी, हा पुटु तूं अॻिते वञ, तोखे मां नथो रोकियां. लेकिन इमाम हुसैन जेके सहाबी हुया उन्होंने इमाम हुसैन खे चयो पहिरियां असां क़ुर्बानी ॾींदासीं, बाद में अहल बैत क़ुर्बानी ॾियो. वक़्तु गुज़रियो, हिकु वक़्तु आयो, इमाम हुसैन वटि वरी आया अली अकबर, बाबा मूंखे इजाज़त, पुटु मां तोखे न रोकियो आहे, वञ तूं खेमनि में इजाज़त वठी अच. जीअं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी हुक्म खां पोइ अली अकबर खेमनि में आया त सानी ज़हरा सलामुल अलैहा जेका पुफी हुई जंहिं पालियो हो अली अकबर खे, उन खां एॾे बहितरीन अंदाज़ सां इजाज़त वरिती बीबी खां, जो बीबी सजदे में सर रखी करे चयो अकबर अगर तूं ईअं इजाज़त वठी आहे न मुंहिंजी रूह परवाज़ थी वञे, पर तूं अहिड़े तरीक़े सां इजाज़त वरिती आहे जो मां तोखे इजाज़त थी ॾियां, तूं वञ. अली अकबर सवाल कयो, पुफी मां हिकु सवालु पुछां? त बीबी चए थी हुकुम कयो. छा था पुछणु चाहियो? जेतिरो ॿुधायो तव्हां अफ़ज़ल आहियो या ॾाढी फ़ातिमा ज़हरा अफ़ज़ल आहे? त बीबी ज़ैनब चयो पुटु कहिड़ो सवाल थो करे, मां फ़ातिमा जी न्याणी ज़रूरु आहियां पर मां फ़ातिमा जी कनीज़ आहियां. फ़ातिमा मुंहिंजी सैयदज़ादी आहे, फ़ातिमा काइनात जी अफ़ज़ल तरीन ख़ातून आहे. त जॾहिं इहा ॻाल्हि कई त बीवी खे साम्हूं अली अकबर हथ ॿधी चए थो पुफी पोइ तूं कनीज़ आहे न, फ़ातिमा सरदार आहे, त हिन कनीज़ जे पुट खे सरदार जे पुट ते क़ुर्बान करे छॾ. अॼु हुसैन ते ॾुखियो वक़्तु आहे, मां तुंहिंजो पुटु आहियां, हुसैन फ़ातिमा जो पुटु आहे, मूंखे हुसैन ते क़ुर्बान कर. बीबी चए थी अकबर मां तोखे इजाज़त ॾिनी पर तोखे ॼणण वारी माउ जनाब उमे लैला आहे, वञ उन खां इजाज़त वठी आहे. जीअं अली अकबर आयो, छा ॾिसे त अली अकबर जी माउ मुसले ते क़ुर पाक पढ़ी रही आहे. हे करबला जूं माऊं, हे करबला जूं अमड़ियूं हुयूं जेके हिन ॾुख में बि न मुसलो छॾियऊं न क़ुर छॾियऊं, उन सां वाबस्ता रहियूं. बीबी क़ुर पई पढ़े, अली अकबर चए थो अम्मा मां तोखां इजाज़त वठणु आयो आहियां. बीबी चए थी अकबर मां तोखे रोकींदसि न, लेकिन अकबर हर माउ जी तमन्ना हूंदी आहे हुनजो बच्चो जवान थींदो, हुनजे बच्चे जी शादी थींदी, हुनजे बच्चे जी घरवारी ईंदी. अकबर मुंहिंजी बि तमन्ना हुई, अकबर हर साल जा मां तुंहिंजे लाइ कपिड़ा रखिया आहिनि, अकबर पाइण जो वक़्तु न आहे, ॾिसूं त वञ. अकबर उन कपिड़नि खे हथ त लाइ, अकबर मां सुभाणे चवंदुसि त मां जेके बच्चे लाइ उमेदूं रखियूं हुयूं मुंहिंजे बच्चे उन उमेदुनि खे ॾिठो. उमे लैला अकबर खे तयारु कयो, अकबर आमादा थियो. इमाम हुसैन अलैहिस्सलाम पंहिंजे हथनि मुबारकनि सां अली अकबर जे सिर ते अमामो ॿधो. अली अकबर जीअं हलियो
छा ॾिसे त घोड़े जे पोयां पीउ आहिस्ता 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 अची रहियो आहे। त इमाम हुसैन खे अली अकबर चए थो बाबा अवां इजाज़त ॾिनी आहे, पोइ छो था पोयां अचो? मौला रोई करे चए थो अकबर काश तुंहिंजो बि को अकबर हुजे हा, काश तुंहिंजो बि को जवान पुटु हुजे हा। जॾहिं वेंदो आहे मरण पुटु त हुन पीउ ते छा गुज़रंदी आहे? अकबर वञ तूं। जीअं रिवायतुनि में आहे त अकबर हमिलो कंदो हो, इमाम हुसैन दुआऊं ॾींदो हो। ख़ुदाबंदा अकबर कीअं हमिलो कयो आहे? अकबर वेले थो पियो, अकबर जी सिक हुसैन खे सतायो। रोई करे चए थो उमे लैला मां नाने खां ॿुधो माउ जी दुआ रद्द न थींदी आहे। उमे लैला दुआ घुर मुंहिंजो अकबर मोटी अचे। उमे लैला ख़ैमे में दुआ घुरी ए याक़ूब खे यूसुफ मिलाइण वारा मुंहिंजे अकबर खे हुसैन सां मिला। माउ जी दुआ क़बूल थी, अकबर मोटी आयो। उहा रिवायत जेका साईं जन पेश कई चई बाबा मां प्यासो आहियां। हुसैन चयुसि मुंहिंजी ज़ुबान रख। जीअं ॾिठई चए थो बाबा तव्हां त मूंखां वधीक प्यासा हो। जीअं अली अकबर जी शहादत थी, हर शहीद इमाम हुसैन खे चयो हली आ मुंहिंजी मदद लाइ। अकबर पीउ खे मदद लाइ न सॾियो, छो त अकबर ॼाणे पियो जंहिंजो अकबर जहिड़ो पुटु शहीद थी वञे उहो पीउ अचण जहिड़ो न हूंदो आहे। एतिरो चयईं बाबा मुंहिंजो आख़िरी सलाम क़बूल पवई, बाबा मुंहिंजो आख़िरी सलाम क़बूल पवई। जीअं अली अकबर जे जनाज़े ते इमाम हुसैन आयो, छा ॾिसे अकबर जे सीने ते हथु आहे। चए त अकबर सीने ते छो रखियो अथई? चई बाबा ज़ालिम सीने में बणची भञी चढ़ी ऐं चयईं मां ॿुधो आहे हुसैन वॾो साबिर आहे, ॾिसां त सही पुट जे सीने मां बणची कीअं थो कढे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम मदीने जो रुख़ कयो, नजफ़ अशरफ जो रुख़ कयो। चए थो नाना मोहम्मद बाबा अली अचो तव्हां जंगियूं विड़ियूं, अॼु मुंहिंजी क़ुर्बान ॾिसो। बाबा दरे ख़ैबर पटण सोलो हो, ॾिस मां पुट जे सीने मां नेज़ो कढी रहियो आहियां। जीअं इमाम हुसैन हुन नेज़े कढियो, अली अकबर जो कलेजो ॿाहिरि आयो। मौला रोई रोई करे चए पियो आहे कुझु मूंखे अकबर खणाए। इमाम हुसैन अली अकबर जे जनाज़े खे पाण खयूं, एतिरे क़दुरु जीअं जो पहुता। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ॾिठो तमामु बीबियूं अली अकबर जे जनाज़े ते आयूं। छा ॾिठो उमे लैला न आई आहे, माउ जो दर्दु आहे, करबला जी माउ जो ॾुखु आहे, करबला जी माउ जो तकलीफ़ आहे। जनाब उमे लैला जे न अचण खे इमाम हुसैन चए थो ए फिज़ा वञ उमे लैला खे सॾे आ। हर माउ जो हक़ु आहे त पुट जी जनाज़े ते रोए। उमे लैला पंहिंजे बचे ते जनाज़े ते रोए, मूंखां पोइ शायदि के रोइणु ॾेसि या न ॾेसि। जीअं उमे लैला खे वठण आई जनाब फिज़ा छा ॾिसे, उमे लैला ख़ैमे में कॾहिं सॼे थी वञे, कॾहिं खॿे थी वञे, कॾहिं सॼे थी वञे, कॾहिं खॿे थी वञे। बीवी फिज़ा चुसि बीवी ॿाहिरि छो न थी अचे? चए थी फिज़ा अचण जी कोशिशि त कयां थी, मूंखे ख़ैमे जो दरवाज़ो नज़र नथो अचे। उमें फिज़ा मुंहिंजी नज़र ख़तमु थी वई आहे। फिज़ा जे माउ जो अकबर जहिड़ो पुटु क़तलु थी वञे उहा मां जीअंदी न आहे। एतिरे क़दुरु जो अकबर जो सिर जॾहिं शाम में आयो त शाम जूं औरतूं ॾिसी करे चवनि पियूं काश हिन जी माउ पहिरियां मरी वञी हुजे हा, जे हिन पुट खे क़तलु थींदे न ॾिठो आहे। त जनाब फिज़ा ऐं जनाब ज़ैनब कुबरा चवनि पियूं ए शाम जो औरतूं ईअं न चओ, उमे लैला अञा ताईं ज़िंदा हा। उमे लैला सब्र जी उन मंज़िल ते आहे जो अकबर जे सिर सां गॾु सफ़र कंदी रही। ऐं इन खां वधीक बीबी लाइ तकलीफ़ त इहो हो त हिकु त पुट जो सिर साम्हूं, ॿियो पुट जो कातिल साम्हूं हो। पुट जो कातिल खिलंदो पियो अचे, मां रोईंदी पई अचे। इहो असांखे करबला मां दर्स आहे। करबला इंसानियत जी जंग आहे। अगरि कंहिं शख़्स जे दिलि में ज़रा बराबरि बि इंसानियत आहे, उहो हुसैन इब्न अली जे हिन मक़सद ते रोईंदो। उहो इहो सम्झंदो त करबला में ज़ुल्म थियो आहे। अलाह साईं तमामु मुसलमाननि जे इंसाननि जे बचनि खे सलामत रखे ऐं असांखे हुसैन जे बचनि जे दर्द ॾुख तकलीफ़ ऐं क़ुर्बानी खे सम्झण जी तौफ़ीक़ अता आमीन आमीन आमीन। असां मुफ्ती शहयार साहब खे चवंदासीं त अली असगर उहो बि हिकु उहो किरदारु, उहा इंसानियत, उन बि करबला में का कमी न छॾी, उन जे सीरत ते रोशनी विझो। अली असगर की क्या सीरत बयान करें। 6 माह का एक बच्चा, 6 माह का भी पूरा नहीं। मौला हुसैन जब मैदान कारसाज में जाने के लिए तैयार हुए तो रिवायतों में मिलता है कि आपने कहा कि मैं अपने अहले खाना से अब आखिरी मुलाकात कर लूँ। और तो नन्ना अली असगर याद आया कि मेरा एक सबसे छोटा साहिबजादा अभी मौजूद है, आओ उससे मुलाकात कर लूँ, शायद दोबारा से मुलाकात हो ना हो। हज़रत अली असगर को
آپ خیموں کی طرف تشریف لائے اور فرمایا کہ علی کہاں ہے؟ تو روایت میں ملتا ہے کہ آپ کی گود میں علی اصغر کو دیا گیا. جب آپ کی گود میں دیا گیا تو وہاں سے یہ یزیدی لشکر اب پیش قدمی کرتے ہوئے آگے بڑھتا چلا آ رہا ہے. علی اصغر کو آپ نے اپنی گود میں اٹھایا. 6 ماہ کا بچہ کتنا ہوتا ہے؟ اور آپ اسے چومنا چاہ رہے ہیں، چوم رہے ہیں. ظاہری بات ہے، پتہ ہے کہ اب میرا اس کا سامنا دوبارہ پتہ نہیں ہونا ہو. ابھی چومنے کے لیے قریب کیا ہی ہے تو وہاں سے حرملہ، خبیث، لعین، جہنمی نے وہ تیر کھینچ کر کے ایک مارا ہے. تو وہ تیر آ کر کے سیدھا علی اصغر کے نرخرے پہ آ کے لگایا. اور وہیں سے حضرت وہ شیر خوار بچہ علی اصغر اسی وقت امام حسین کے ہاتھوں میں جھول گیا. آپ نے پلٹ کر دیکھا، فرمایا اس شہزادے نے تمہارا کیا بگاڑا تھا؟ یہ تمہیں کہاں قتل کرنے آ رہا تھا، تم نے اس کو بھی نہ چھوڑا. تاریخ بتاتی ہے کہ آپ نے بچے کو دیا کسی خاتون کو اور فرمایا اسے سنبھالو، اور پھر آپ اس طرح اس کی گردن کے نیچے ہاتھ رکھتے تھے. علی اصغر کا خون اچھالتے تھے. تاریخ بتا دیا، آپ علی اصغر کا خون اچھالتے جاتے، کہتے اے اللہ میرے بیٹے علی اصغر کا خون، اس کی قربانی، اس کی فضیلت سوالے کی اونٹنی سے زیادہ ہے. آپ خون اچھالتے جاتے، فضیلت بتاتے جاتے، لیکن ایک خون کا قطرہ بھی دوبارہ زمین پر نہیں آتا تھا. راوی کہتے ہیں ہم دیکھتے تھے کہ خون اوپر جاتا تھا لیکن پھر وہ اوپر ہی قبول ہو جاتا تھا. کون ماں، کون باپ ایسی مثال پیش کر سکتا ہے کہ جس نے دین کی سربلندی کے لیے اپنا 6 ماہ کا بچہ بھی قربان کر دیا، لیکن زبان سے ایک حرف شکایت کا نہیں، ایک حرف شکوے کا نہیں. میں کہتا ہوں وہ جو تیر کھینچنے والا تھا، اس خبیث کے پیچھے کیا، اس کو کیا موٹیویشن تھی، اس کو کیا تھا؟ صرف اپنی موت کا ڈر تھا. اسے اپنی موت کے ڈر سے اس نے ایک 6 ماہ کے شیرخوار بچے کو شہید کر دیا. آج کی ماں جو اپنے بچوں سے بہت محبت کرتی ہے، ذرا ان ماں سے پوچھے جس کا علی اصغر آنکھوں کے سامنے شہید ہو گیا، لیکن شکوہ، کوئی حرف شکایت زبان سے نہیں نکلتا. ہمیں کربلا بہت زیادہ اسٹڈی کرنا ہوگا، بچوں کو بتانا ہوگا، سکھانا ہوگا. اگر دنیا میں دوبارہ کوئی عروج، کوئی فتح چاہیے تو کربلا کو فالو کرنا پڑے گا. اچھا گال کجے یقین کیو ذکر بھی ضروری ہے چھو جو ایمان تازو تو تھے. سیرت جی گال کئی، ایک سیرت ٹھئی تو وئی ان جے صبر جی، ان جے شکر جی. ان کھا ودیک ان جو چھا صبر ہوندو، چھا شکر ہوندو، ان جو چھا ماں جے ॿار جی بھی हिकु सीरत हुई، قربانیअ जी، बर्दाश्त जी, صبر जी. जेको त सम्झाए बि कोन थो सघे त मूंखे बुख लॻी आहे, जेको त चई बि कोन थो सघे त मां मूंखे खीर पियार, जेको त कुझु बि कोन थो चई सघे, पर उन में पंहिंजो किरदारु ॾेखारियो. करबला जो वाक़ियो जॾहिं ॿुधूं था तॾहिं ई ताज़ो उन खून वांगुरु जेके कट लॻाए ओॾी महिल था कयो. अच्छा ॼमे तो ताज़ो आहे सीने ते, दिलि ते, जिगर ते. ऐं असांखे सर वारी ॻाल्हि मुफ्ती साहिबु सही चयो त पंहिंजे ईमान खे ताज़ो करण लाइ, पंहिंजो पाण खे सम्झण लाइ, पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण लाइ असांखे करबला जे वाक़िए खे बार बार पढ़णु घुरिजे. ऐं हथ जोड़े
माफ़ीअ जी तलबगार आहियां। नाला वठण में, तारीख़ूं ॿुधाइण में, या कंहिं शइ में मूंखां का ग़लती थी हुजे त आउं माफ़ीअ जी तलबगार आहियां। छो जो आउं नथी चाहियां त मूंखां का ग़लती थिए, पर इंसान आहे, ख़ता जो पुतलो आहे। आउं चाहींदसि सुठे खां सुठो रिसर्च करे तव्हां ताईं ॻाल्हि पहुचायो। थैंक यू सो मच। आप लोग आए इतनी वजाहत से, इतनी खूबसूरती सां उन किसे खे उन अहले बेहत जे ज़िंदगीअ खे तव्हां ॿुधायो आहे। सुभाणे इंशाअल्लाह अॼु असां 6, 7, 8 ते ॻाल्हायो, सुभाणे असां 9, 10 ते ॻाल्हाईंदासीं। उन खां पहिरीं आऊं थैंक यू सो मच। असां ब्रेक ते वेंदासीं, उन खां पहिरीं आऊं चवंदसि त जेको आहे हिकिड़ो जेको आहे त वेंदासीं, वेंदे वेंदे वञे ए हुसैन इब्न अली तुम पर सलाम, नाज़िश आल नबी तुम पर सलाम, ए शहीदान मोहब्बत के इमाम, लालाए रूह लालाए बदन लालाए कफन, ए चमन अंदर चमन, जिंदगी ही जिंदगी तेरी हयात, ए अंदरे हयात अंदरे हयात अंदरे हयात, इफ्तिखार मिल्लते बेजा है तू, रब्बे काबा की कसम यकता है तू, फ़ख्र का दिल में दरीचाए बाज करना चाहिए, जिनका तू आका है उनको नाज करना चाहिए। सो वेंदे वेंदे आउं चवंदसि सिर्फ़ु 2 लाइनूं तव्हां पढ़ो त असां ब्रेक ते वञूं। मावा करबला दियां मावा, पुत्रां दियां लाशां दे टुकड़े, रहियां लभदियां विच सहरावां, मावा करबला दियां मावा, मावा करबला दियां मावा, है मां अकबर दी मां, सब्र दे मालिक नू सैन लैला आखे, इज़्न जे तू में तू, सब्र दे मालिक नू सैन लैला आखे, इज़्न जे देवें ते, मैं सब्र दी सांझ च अकबर दे सीने चू सांग हटावा। वेलकम बैक। मुहर्रम जो महीनो, मुहर्रम जो ॾिहाड़ा 10 मुहर्रम ताईं जे 1 खां 10 मुहर्रम जे दरमियान ख़ैर ख़ैरात ऐं उन जे अलावा जेको बि इमामनि जे नाले ते जेको आहे जेकी जेतिरी ताक़त हूंदी आहे, उहो चाहींदो आहे त मुंहिंजे घर मां कुझु न कुझु उन्हनि जे सदिको उन्हनि जे नाले ते निकिरे, जो असां कुझु कंहिंखे खाराए सघूं, पियारे सघूं। सबीलूं हलंदियूं आहिनि, न सिर्फ़ु पाणी पर मिठो बि, कड़ो बि। हर जॻह ते तव्हांखे पंहिंजे घरनि में कोन्ह ठाहिणो पवंदो आहे, माण्हू मोकिलींदा आहिनि। ऐं तव्हां जंहिं रस्ते ते हलंदा आहियो, उहो माण्हू पाण बसि बीठा हूंदा आहिनि। जीअं माण्हू चाहींदा आहिनि त असां जॾहिं ज़ियारतुनि ते वञूं त स्पेशली उहो टाइम हुजे इहो जेको मुहर्रम जो महीनो, त ईअं ई असां वटि बि लाज़मी ॻाल्हि आहे, जेतिरो असांजी औकात या हिमत हूंदी आहे, इंसानु पूरी कोशिशि कंदो आहे सुठे खां सुठो करे। सो असांजे हिन सेगमेंट में 2 जेके आहिनि सेगमेंट गॾे करे असां कयो आहिनि। असां वटि साइमा बि मौजूदु आहे, जंहिंखे असां वेलकम कंदासीं ऐं चवंदासीं त साइमा तव्हां अॼु खीर ठाहे आया आहियो, खीरणी जंहिंखे पाण चवंदा आहियूं, त उन जी तव्हां असांखे फटाफट हिकिड़ी रेसिपी ॿुधायो। अच्छा, सबसे पहले तो अस्सलाम वालेकुम सबको। और ये कि जो आज मैं खीर मैंने बनाई है, ये
صرف اور صرف 15 سے 20 منٹ میں تیار ہو جاتی ہے. ٹھیک ہے, کیا ہے, آپ نے آدھا کلو وہ لینا ہے, دودھ لینا ہے, اس میں سلائسز کاٹ کے ڈالنے ہیں, صرف بوائل کرتے ہوئے دودھ کے اندر آپ نے جو ہے بریڈ کے 8 سے 10 سلائسز جو ہے اس کے سائڈز کٹ کر کے, اور بیچ والا جو حصہ ہوتا ہے اس کو چھوٹے چھوٹے ہاتھ سے چورا کر کے اور بوائل کرتے ہوئے دودھ کے اندر ایڈ کر دیں, اور اس کو چمچ چلاتے رہیں تاکہ وہ نیچے نہ لگے. ٹھیک ہے, بس اس کو یہی مین کھیر کا اسٹائل ہے یہ. لیکن یقین کریں یہ چاولوں سے بھی زیادہ مزے کی بنے گی, اور جتنا اس میں ٹائم لگتا ہے وہ تو سمجھو پورا دن بھی اس کے لیے اتنا کافی ہے. یہ صرف 15 سے 20 منٹ میں آپ کی یہ کھیر تیار ہو جائے گی. بالکل ایسے لگے گا جیسے فٹافٹ بنانی ہے. ہاں, اور ربڑی کی طرح بالکل لگتی ہے یہ. اور اس کا ٹیسٹ جب آپ چکھیں گے تو جو کھانے والے ہیں, جو میرے ارد گرد لوگ ہیں, وہ خود بتائیں گے. اور اتنی ٹیسٹی کھیر بنتی ہے اور بہت جلدی بنتی ہے. اور باقی جو ہے اس کے گارنش کے لیے یہ کہ آپ جو ہے ڈرائی فروٹ جتنا بھی آپ یوز کرنا چاہیں وہ ہے. اور ایک یہ ہے کہ کیسر جسے کہتے ہیں نا کہ وہ جو ہے سیفران جو ہے وہ آپ اس کو جو ہے زعفران کہتے ہیں, تو وہ آپ کوکونٹ کے پیس آپ ڈال سکتے ہو ابلتے ہوئے, اور وہ کریش کر کے اینڈ میں ڈالیں تاکہ اس کا خوشبو جو ہے وہ مہکتی رہے. اگر وہ نہیں بھی ہے تو تھوڑا سا کیوڑا جو ہے وہ آپ جو ہے 1-2 ڈراپس ڈال دیں, 5 سے 6 ڈراپس آپ اس کو بنا کے بنانے کے بعد پسند ہے بنانے کے بعد جو ہے وہ اس میں ڈال دیں, تو اس کا ٹیسٹ الگ ہی ہوگا, اور جب کھائیں گے تو پتہ چلے گا. تو بہت ٹیسٹی ہوتا ہے یہ. تھینک یو سو مچ جی. اساں پنहिंजो उन सेगमेंट जो इंतज़ारु कंदा आहियूं जंहिंमें असां पंहिंजे दिलि जूं ॻाल्हियूं कयूं. पर यकीन कयो अॼु त जीअं स्टार्ट थियो आहे शो, असांजूं ई ॻाल्हियूं आहिनि, असांजे ई रूह जूं ॻाल्हियूं, दिलि जूं ॻाल्हियूं. तीअं ई उन्हनि ॻाल्हियुनि खे वधाईंदे असां वटि अवेस रब्बानी मौजूदु आहिनि, जिन खे असां वेलकम था कयूं असांजे प्रोग्राम में. ऐं चऊं था त अॼु उहो असांखे किसो बयानु कनि त यज़ीदनि जे लश्करनि ग़लीज़नि पाणी बंदि कयो, ऐं उहो कहराम ऐं उहा तकलीफ़ जो टाइम छा हो, कीअं गुज़ारियो, उन ते थोरी रोशनी विझनि. जी, अस्सलाम वालेकुम. वालेकुम सलाम वरहमतुल्लाह. दी तमामु बहितरीनु तव्हांजो प्रोग्राम हूंदो आहे, बहितरीनु तव्हांजो इंतिख़ाबु हूंदो आहे मौज़ूअ जो, होस्टिंग बि तमामु बहितरीनु आहे. पर अॼु मां हिकिड़ी शइ जी मज़म्मत कयां, छो त असांजे हिकिड़े मग़रबी मुल्क मां तौहीन क़ुरान वरी थी वई आहे, ऐं हीअ असांजे लाइ वॾे दुख जी ॻाल्हि आहे. बेशक वरी पोइ वरी ऐं दानिस्ता तौहीन क़ुरान कई हुई. असां सभु मुस्लमान आहियूं ऐं असांजे दिलि जे माना असांखे एतिरो दुख हूंदो आहे हिन ॻाल्हि ते. करबला जो ॾींहुं आहे, माना मुहर्रम जो ॾींहुं आहे, हिन ते असां इमाम हुसैन खे यादि कंदा आहियूं. ऐं इमाम हुसैन जी सॼी क़ुर्बानी क़ुरान जी हिफ़ाज़त मां हुई, दीन इस्लाम जी हिफ़ाज़त मां हुई, बैतुल्लाह शरीफ जी हिफ़ाज़त में हुई, मदीना मुनव्वरा जी अज़मत के बचाने लाए हुई. बिल्कुल. वो दोस्त तमाम जो प्रोग्राम देख रहे हैं आपके, मैं चाहूँगा कि इस बात को अपने दिल में बसा लें कि हमें एक एहतजाज तो करना है, ज़्यादा से ज़्यादा कुरान पढ़ना है. बेशक. सैयदुश्शुहदा 9 के नेज़ा पे भी कुरान की तिलावत फरमा रहे थे. अम हसिब्ता अन्ना अस्हाबल कहफ़ी वर्रक़ीम कानू मिन आयातिना अजबा. देखने वाली आंखें, सुनने वाले कान हैरान थे कि कोई इतना कुरान से जुड़ा हो सकता है. वो अल्लाह के रसूल की कही हुई बात की सदाकत देख रहे थे कि मैं तुम्हारे दरमियान 2 गिराह कदर चीज़ें छोड़े जा रहा हूँ, किताब अल्लाह व इतरती. और देखिए इतरत किस तरह से किताब अल्लाह के मकाम और मयार और मर्तबे को बयान कर रही है कि हम रहें ना रहें इसकी अजमत रहेगी. 9 के नेज़ा पे भी इसको बयां करेंगे. लोगों ने देखा और ऐसा कोई शहीद नहीं है, ये खासा सैयदुश्शुहदा का है कि ऐसे वक्तों में भी कुरान, ये कोई ताज्जुब की बात भी नहीं है. गोया जो एक लम्हे के लिए कुरान से जुदा ना होता हो उसी का नाम हुसैन है. जिसकी अदाओं पे कुरान उतरा हो उसी का नाम हुसैन है. जिसके चलने उठने बैठने और मकाम शहादत, इकबाल ने ऐसे तो नहीं कह दिया, बयां सिर्र शहादत की अगर तफसीर हो जाए, मुसलमानों का किबला रोज़े शब्बीर हो जाए, तो बहुत लाजिम है. और अगर हम हुसैन वाले नहीं करेंगे इसकी मजम्मत तो कौन करेगा. आपने पानी के हवाले से बात की है. पानी इंसानियत का रमज़ है, हयात की बका का नाम है. और बड़े से बड़ा आदमी हो, उसका बड़े से बड़ा दुश्मन हो, वो कुछ इंसानी वक़ार रखता है. कहते हैं कि जंग भी हो तो कुछ उसूल होते हैं जंगजुओं के. धाड़ियल डाकू जो होते हैं ना, वो भी कुछ उसूल रखते होते हैं. मगर इतने वहशी लोग थे कि सैयदुश्शुहदा को, साकी कौसर के फर्जंद को, जनाब सैयदा फातिमा ज़हरा के बेटे को और उनके बच्चों को अलतश कहने पे मजबूर किया. 3 दिन की प्यास है और कई माह का सफ़र है. करबला की तपती ज़मीन है, धूप है, छाँव कोई नहीं है, बहन बेटियां साथ हैं. और यही हज़रत हुर हैं कि जिनके लश्कर को 1000 आदमी को उनके
گھوڑوں کو، سواریوں کو ایک نہیں 3 بار سید الشہداء نے سیراب کیا، مشروبات پلائے، پانی پلایا. مگر آج جناب حضرت حر بھی دیکھ رہے ہیں اور دنیا دیکھ رہی ہے کہ جناب حضرت سید والا کے گھر میں، آپ کے خیموں میں پانی نہیں ہے. ایک واقعہ میں آپ کے سامنے بتانا چاہتا ہوں. وہ رات تھی شب عاشور کی، جب حر یہ محسوس کر رہا تھا کہ آج میرے خیموں میں پانی ہے، مگر حسین کی بیٹی کی آواز آ رہی ہے، الا تاش، ہائے پیاس، ہم پیاس سے بول نہیں پا رہے، ہم پیاس سے چل نہیں پا رہے. گرمی ہوتی ہے نا، لائٹیں چلی جاتی ہیں، کتنا برا لگتا ہے، تکلیف ہوتی ہے، پانی کی پیاس. خدا کا شکر اے سی پنکھے نہیں چل رہے، پانی مل رہا ہے. مگر غریب حسین کے گھر والوں کو پانی تک میسر نہیں تھا. حر سے رہا نہ گیا. حر نے کہا میرے بیٹے کسی طرح مجھے حسین کے پاس لے جاؤ، میں لے کر آیا ہوں ان کو اس مقام پہ، کاش میں ان کو چھوڑتا. یاد کرو جب میں ان کے پاس آیا تھا انہوں نے مجھے، میرے سواروں کو پانی پلایا تھا. آج حسین کے گھر کے بچے کہہ رہے ہیں پانی پانی، 3 دن ہو گئے اور پیاس نہیں بجھ رہی ہے. اور کے بیٹے نے کہا بابا آپ چلیں، حسین معاف کریں گے. اس نے کہا میری آنکھوں پہ پٹی باندھ دی جائے، میرے ہاتھوں پہ ایسے ہتھ کڑی باندھ دی جائے، مجھے غلام بنا کے لے جاؤ، مجھے حسین کیسے معاف کریں گے، میں نے ان کے بچوں کو پیاسا کیا ہے. اور کیا بیٹا اسی انداز میں لے کے گیا. کیا دیکھتا ہے جب سید الشہداء کی جانب جا رہے ہیں، سب سے پہلے حضرت عباس کھڑے ہوئے ہیں. اور کے بیٹے نے کہا اللہ اکبر، آپ کے استقبال کے لیے حسین کے بھائی کھڑے ہوئے ہیں. پھر آواز دی اللہ اکبر، جناب حضرت علی اکبر فرزند امام حسین کھڑے ہوئے ہیں. پھر آواز دی اللہ اکبر اللہ اکبر، خود سید والا آپ کے انتظار کے لیے ایسے باہیں پھیلا کے کھڑے ہوئے ہیں. یہ نہیں کہہ رہے کہ تم ہمیں اس مقام تک لے آئے، بلکہ کہہ رہے حر آ جاؤ، تمہارے لیے ایک رات کی پیاس ہم نے بڑھائی ہے. موقع یہاں پر یہ ہے کہ سید والا نے جب جناب حر کا استقبال کیا، کہا کہ حر ہم بہت غریب ہیں، کوئی آل محمد کے پاس آئے ہم اس کو سب کچھ دیتے ہیں، مگر آج ہماری غربت دیکھو، ہمارے پاس پانی تک نہیں تمہیں پیش کر سکیں. انسانی وقار کو گرایا گیا ہے کربلا میں. اور یہ ایسی شے ہے کہ جس کو ہم جتنا ذکر کریں کم ہے، تاریخ کو بتاتے چلیں. سو چھا ذکر کرے، چھا ذکر کیوں. یقین کیو اساں وٹ لجڑا لگے تو تے لفظ ہی ختم تھی ویا آہن. اساں تے ان وقت بھی نماز، روزو، قرآن، اللہ جے دین کے نہ چھڈے، محمد جے دین کے نہ چھڈے کرے हुननि मुसलनि ते वेही रब खे राज़ी करण जी कोशिशि कई आहे. ऐं पंहिंजे शहीदनि जे लाइ जेके विया हली उन्हनि जे हथनि मां, उन्हनि जे लाइ हू बैन करण जे बजाए दुआऊं करणु लॻियूं. अहिड़ो हौसलो हूंदो? इहो सिर्फ़ु हुसैन वारनि जो हौसलो आहे, इहो सिर्फ़ु अहले बैत जो हौसलो आहे. सो असांखे इजाज़त ॾींदो, सुभाणे असां वरी मिलंदासीं. सो सायरा अली ख़ान खे इजाज़त ॾींदो. अवैस रब्बानी, पाकिस्तान जिंदाबाद. तुम्हारे लिए ज़मीनों ज़मान, तुम्हारे लिए मकीनों मकान, तुम्हारे लिए चुनीनो चुना, तुम्हारे